बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवारी प्यारी सात संगत सबने खे ओम शांति। जयड़ो न मिठड़ो आहे परमात्मा जो नालो, परमात्मा जो नालो, ऊंदे में दे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे लाला राज जोत नालो, लाला राज जोत नालो, ऊंदे में दे उजालो। गोपी चंद के ज्ञान आयो, माता मीणा ॿुधायो। श्री राम जे भजन बिन जीवन आहे अजायो, जीवन आहे अजायो। रखता ते तूं बि तंहिंजी तृष्णा खे ॾेई तालो, रखता ते तूं बि तंहिंजी तृष्णा खे ॾेई तालो। परमात्मा जो नालो, ऊंदे में ॾे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे माता साहिब जोत नालो, माता साहिब जोत नालो, ऊंदे में ॾे उजालो। गणिका खे ज्ञान आयो, अहिल्या बि आनंद पायो। गोपिन विश्राम कुठियां घर बार हो बुलायो, घर बार हो बुलायो। मीरा बिना ममद में पी वई जहर जो प्यालो, मीरा बिना ममद में पी वई जहर जो प्यालो। परमात्मा जो नालो, ऊंदे में ॾे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे अम्मा साहिब जोत नालो, अम्मा साहिब जोत नालो, ऊंदे में ॾे उजालो। जंहिंखे आदत अहिड़ी करंदो बि सोई पहिरीं। माधव बिना भजन जे जिंदगी अजर जहिड़ी, जिंदगी अजर जहिड़ी। ॿिया बि नशा घणा थई पर हिन जो नशो निरालो। ॿिया बि नशा घणा थई पर हिन जो नशो निरालो। परमात्मा जो नालो, ऊंदे में ॾे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे दादी साहिब जोत नालो, दादी साहिब जोत नालो, ऊंदे में ॾे उजालो। लैणा राम जोत नालो, ऊंदे में ॾे उजालो। लाला राज जोत नालो, ऊंदे में ॾे उजालो। सतगुरुदेव भगवान की जय। घर में केतिरा ई भाती हूंदा आहिनि
त नंढो हुजे या वॾो, हर कंहिं जा ख़्याल अलॻि अलॻि थियनि था, मगर पाण प्रेम सां वक़्तु गुज़ारणु घुरिजे। शेवा कंदो रहो ऐं पंहिंजो फर्ज़ निभाईंदो रहो। हर कंहिंजा ख़्याल पंहिंजा, 5 भाती हूंदा त 5 जा अलॻि अलॻि ख़्याल हूंदा, 7 भाती हूंदा त 7 जा अलॻि अलॻि हूंदा न। सभिनी जा हिकु जहिड़ा त न हूंदा, पर हिक ॿिए जे ख़्याल मूजिबि हली करे असां वक़्तु निभायूं था नी। भई घर में त रहणो आहे त इहे ॿियनि सभिनी सां बि ईअं रहणो आहे। जे तूं शेवा करे वक़्तु निभाईंदो रह, ॿियनि सां बि असांखे ईअं हलणो आहे जीअं उन्हनि जा ख़्याल हुजनि, जंहिंमें उहे ख़ुशि हुजनि। ईअं न त सभु मुंहिंजे ख़्याल मूजिबि हलनि, हू नथा हलनि त असां खणी हिननि जे ख़्याल मूजिबि हली ॾिसूं। ईअं मिड़े पाण खे मोड़णो आहे त पोइ कंहिंजो बि ॾुख न थींदो, न को कंहिंखे पोइ ॾोरा पोइ ॾींदासीं त तूं ईअं कई, तूं ईअं कई, पोइ उहे ॻाल्हियूं ई न ईंदियूं नी। असां उन्हनि जे ख़्याल सां हलंदासीं त असांखे अंदर में ख़ुशी थी वेंदी, संतोष अची वेंदो, भई हू बि ख़ुशि मां बि ख़ुशि। पर असां इन ॻाल्हि ते ईअं अड़िया वेठा आहियूं त साम्हूं वारो मुंहिंजे ख़्याल सां हले, जेके मूंखे ॻाल्हियूं वणनि थियूं इहे करे। ईअं त न थींदो। तंहिंखां पाण खे हिक खे मोड़े छॾियऊं त बसि, पोइ त जहिड़ो झगड़ो आहे ई कोन। चवंदा आहिनि आण मञी झगड़ो टुटो, जिते किथे बसि पाण खे हेठि करे छॾ। बिना सबब ई कंहिं सां घटि वधाई थी वञे त श्रद्धा न घटाइणु घुरिजे ऐं न को संसो ई हुअणु घुरिजे। बिना मतिलब कॾहिं कॾहिं ईअं थी वेंदो अथव, बिना मतिलब जे कंहिं सां घटि वधाई थी वेंदी आहे, पोइ थींदो आहे मन में त मां हिनखे ईअं छो चयो जेकर न चवां सां, त चए थो पोइ उहो मन में संसो बि न कर, न को वरी उन मां श्रद्धा घटाए छॾ। जीअं अॻु में सबंधो ईअं रखंदो अची त हुनजे मन मां बि ॻाल्हियूं निकिरी वञनि, भई हीअ मूंसां ईअं छो हली। पाण खे मन में पछताव थींदो न त साम्हूं वारे खे बि थींदो, उहे वाइब्रेशन पहुचंदा आहिनि। कंहिंखे विकार में फाथो ॾिसी खेसि बचाइण जी कोशिशि करणु घुरिजे। इहा बि शेवा आहे। उलझन खे सुझाए ऐं परेशान न थियो, कमु कर पर ग़म न कर। कम कर गम न कर, इहो माता जन बि चवंदा, साईं जन बि चवंदा, कम कर गम न कर। केरु विकारनि में फाथल हुजे त उन खे कढण जी कोशिशि कयूं उन मां। केरु सत्संग में नथो अचे त उनखे इन राह में आणियऊं, इहा बि हिकु चए थो शेवा, इहो वॾो परोपकार आहे। केरु उलझन में हुजे त उनखे सुलझायूं। हींअर समय अहिड़ो हली रहियो आहे, केर बि कंहिंजी पंहिंजी काई घटि वधि ॻाल्हि ॿुधाईंदा नी, भई मूंखे हीअ तकलीफ़ आहे, त साम्हूं वारो उनखे वधीक केरण जी कोशिशि कंदो, अञा गप में फासे, उहो उथे न। पर चए थो ईअं न कर, सत्संगी माण्हू असां आहियूं त ईअं न करणु खपे। छो जो सत्संग मां असांखे सम्झ मिले थी त असांखे कीअं हलणु खपे। अॻे सत्संग न ॿुधल हुआ, जा अञा ताईं जंहिंजा ॿुधल न आहिनि उन्हनि खे ख़बर न हूंदी, त उन्हनि ते वरी मयार बि कान्हे, भई हिन जा सत्संग ॿुधल ई कान्हनि। पर असां त ॿुधल आहियूं, त पोइ त उहे कम कयूं न जंहिंमां हू परमात्मा ख़ुशि थिए, असांजो सतगुरु जंहिंमां ख़ुशि थिए। मुंधलनि खे राह ॾियूं, ईअं न त उहो अञा वधीक मुंझारे में अची वञे। उनखे ईअं चक्रव्यूह में फासायूं न, उनखे कढण जी कयूं। भॻवानु उहो आहे जेको पंहिंजे इष्ट देव जे प्रेम ऐं प्रीत में लीन रहे। ॿियो इहो सभु ॻाल्हियूं सोचणु विसारे छॾ। ही मार्ग चतुराईअ जो न, पर फ़क़ति प्रेम ऐं श्रद्धा जो आहे। ही चतुराईअ जो मार्ग ई कोन्हे। चतुराई कंदासीं त उते पास ई कोन पवंदासीं।
प्रेम ऐं श्रद्धा बसि उन मां ई असां खटंदासीं। श्रद्धा चालाकी ऐं चतुराई हुनखे नथी वणे। श्रद्धा हुजे, प्रेम हुजे, भाव हुजे असांखे उन लाइ, त पोइ असां भॻवान आहियूं। असां उनजी अंश त आहियूं न, ऐं अंदरि बि असांजे में उहा शक्ति आहे, पर असां पंहिंजो पाण में अंदरि जाती पायूं ई कोन था, त उन शक्तिअ खे विसारे वेठा आहियूं। उनखे जागृत करणो आहे त मन तूं घटि कोन आहीं, तूं बि ईश्वर जी अंश आहीं, तूं सभु कुझु करे थो सघीं, पर उन जी कृपा खां सवाइ असां कुझु न करे सघंदासीं। उनखे ॾींहं राति पिया प्रार्थना कंदा अचूं त तूं असांखे शक्ति ॾे, मन सां विढ़ण में बि तूं मदद कर, त असां जीत पाए सघंदासीं। न त मन जे अॻियां कंहिंजी दाल न ॻरंदी आहे, छो जो हुन वटि वॾो लश्कर आहे ऐं असां आहियूं अकेला। पर जंहिं वटि सतगुरु हुजे, जीअं कौरवनि वटि हेॾो लश्कर हो, पर पांडवनि वटि भॻवान हो पाण अकेलो नियत हो, त जीत उन्हनि जी थी न। त हे बि ईअं असां उन खे पाण सां गॾु करे छॾियूं बसि, त पोइ असां मन ते फतेह पाए सघंदासीं। चाहे ॿियो खणी कुझु बि न हुजे, पर श्रद्धा रूपी धन हुजे त उहो ई काफ़ी आहे। इहो ई काफ़ी आहे, ॿियो भले कुझु बि न हुजे, श्रद्धा रूपी धन हुजे त इहो घणेई आहे, बसि उहो ई खटाईंदो असांखे, उहो उते पहुचाईंदो। हिकु शहर में हिकु सेठ रहंदो, पोइ सभिनी साधुनि संतनि जो ॾाढो सन्मान कंदो। जेके बि केरु ईंदा न उन्हनि खे रसोई खाराइण खां सवाइ मोकल न ॾींदो। हिकिड़े ॾींहुं हिन जे घर हिकु संत अचे थो, त सेठ वियो कंहिं कम सां ॿाहिरि, त हुन सेठाणीअ विहारियो संत खे, उहा बि शेवा कंदी हुई। संत खे विहारियईं, आदर सत्कार ॾेई रसोई पाए ॾिनईंसि। त संत पुछेसि थो त माता तोखे ॿार घणा अथई? त चईसि मूंखे 4 ॿार आहिनि, ऐं भॻवान जी कृपा सां 4 ई पुट आहिनि। वरी चईसि त तोखे धन घणो अथई? चईसि बाबा इहा भॻवान जी कृपा आहे, माण्हू असांखे लखपति चवंदा आहिनि। ठीकु आहे, एतिरे में रोटी पाए आणे ॾिनईसि त सेठ बि अची वियो, खाराईंसि प्रेम सां, रोटी खाई उथियो त संत खे छॾणु पियो वञे सेठ। त रस्ते ते विया त संत सेठ खां बि उहो ई सुवाल थो पुछे त तोखे ॿार घणा अथई? त चईसि बाबा मूंखे हिकु पुटु आहे। संत तो चए त सेठाणी त चए पई 4 पुट आहिनि, हे वरी चए थो हिकु पुटु आहे। वरी ॿियो सुवाल साॻो ई पुछईंसि, धन घणो अथई? चईसि बाबा मूं वटि 25,000 मूड़ी आहे। वरी संत वाइड़ो पियो थिए, चई जोणसि त चए पई त असां लखपति आहियूं, माण्हू असांखे लखपति चवंदा आहिनि। हे लॻे तो कूड़ तो ॻाल्हाए। वरी चईसि भला तुंहिंजी उमिरि घणी अथई? चईसि मुंहिंजी उमिरि आहे 40 साल। तो संत तो चए एॾो ॿुढो अची थियो आहे, अछा वार, अछी दाढ़ी, घटि में घटि 75-80 साल उमिरि हूंदसि, त चए तो 40 साल। धन त लिकाए हल, केरु न ॾिसंदुसि, औलाद बि लिकाई केरु न पुछंदुसि, पर उमिरि थोरी लिकाए सघंदो आहे। त चएसि तो सेठ लॻे तो तूं कूड़ तो ॻाल्हाए। चईसि बाबा माफ़ कजो, कूड़ ॻाल्हाइण त हुअं ई बि पाप आहे, पर उहो बि मां संतनि सां मां कीअं कूड़ ॻाल्हाईंदुमि? मां कूड़ नथो ॻाल्हायां। चईसि तुंहिंजी ज़ाल चए पई 4 पुट आहिनि,
चई सा हूअं त दुनिया लेखे 4 आहिनि पर मुंहिंजे आज्ञा में हिकु आहे। त मां ईअं सम्झंदुमि न त हिकु पुटु आहे। संत साध ईंदा आहिनि त उन्हनि जी शेवा हिकु पुटु कंदो आहे। चईंसि ऐं धन तुंहिंजी ज़ाल चए पई असां लखपति आहियूं। चई सा दुनिया करके त आहियूं पर मां 25,000 जेका मूड़ी तव्हांखे ॿुधाई न मां सतकर्मनि में उहा ई लॻाई आहे। त मुंहिंजी त उहा आहे न, ॿी थोरी मुंहिंजी थी। ॿी त जेका हिते पई हूंदी ॿिया खणी वेंदा त मां उहा मां पंहिंजी कीअं चवां। इन करे मां तव्हांखे चयोमांव 25,000 मूड़ी आहे। चईंसि ऐं उमिरि तूं हेॾो ॿुढो थो लॻे। चईंसि हा हूअं त ॿुढो आहियां पर मां 40 सालनि जो हुअसि नी तॾहिं मूंखे गुरू मिलियो, हिकु संत जी शरण मिली। मां उन खां नाम वठी ऐं उनखे गुरू कयो। हींअर मुंहिंजी 80 साल उमिरि आहे त मां त उहा 40 साल ॿधा नी। 40 सालनि खां मां गुरू कयो आहे त मुंहिंजी त उहा सजाई उमिरि आहे जॾहिं गुरू कबो आहे। चवंदा आहिनि 9 जनम मिलंदो आहे त मां त उहा 40 साल उमिरि ॿधा नी। उहा त मुंहिंजी वई न, उन में त मां कुझु कयो ई कोन नी त मां उहा कीअं ॿधा उमिरि। पोइ संत ख़ुशि थो थिए। असां बि ॿी उमिरि सॼी ईअं ई विञाई आहे जेका हिन राह में लॻाई आहे न। गुरू कयो आहे, नाम वरितो आहे, सत्संग ॿुधा आहिनि। सत्संग बि ईअं न त ख़ाली ॿुधूं, हंडायूं जॾहिं त थियो उहो सत्संग ॿुधणु। एक भरोसा एक बल एक आश विश्वास माण्हू बि अहिड़ो ई हुअणु घुरिजे। इस अपमान जाए जिन भोरे मैं शेवक रुगपति पति मोरे। उहो ॾिसण में खणी सादो ई छो न लॻे पर उन सभु कुझु कयो ऐं सभु कुझु पाए वरितो। एक भरोसा एक आश एक बल, उन जो ई भरोसो हुजे, उन हिक जी आश हुजे, हिक जो ई बल हुजे। मैं बोरी रघुपत मोरे। मां भले जाए जन भोरे हा मैं शेवक रुगपति मोरे। मां उन जो शेवक, उहो मुंहिंजो भाई। अपमान कंदासीं त उहो पंहिंजो थींदो ई कोन न। अपमान करके त उहो असांजो थींदो ई कोन। जॾहिं अपमान खे कढी ॿाहिरि फिटो कंदासीं, भोरड़ा बणिजी वेंदासीं त उहो असांजो पंहिंजो थींदो ऐं असां उन जा थियूं। हू त असांजो थिए थो पर असां उन जा नथा थियूं। गुरुमुखनि सां जेतिरो बि कोई सचाईअ ऐं प्रेम सां हलंदो ॼण उन जे सतगुरनि सां इहो वहिंवार कयो। गुरुमुखनि सां जेको सचाईअ सां हलंदो त सम्झो उहो गुरूअ सां थो वहिंवार करे। गुर पाइण में बि एॾी माना शक्ति अथव। पाण जहिड़ो दर्जो ॾेई थो छॾे गुरू गुर ॿारनि खे। चवंदा आहिनि न जिते गुरू न हुजे त पंहिं हिक जहिड़े गुर भाईअ सां मिलो। केॾी महिल मन मुंझियल हुजेव त उन खे उहा समस्या ॿुधायो। गुरूअ जो रूप सम्झी करे। गुरू त सभिनी में आहे न, त सम्झी वियो असां गुरूअ सां था वहिंवार कयूं। माना गुर भाइनि सां बि सचाईअ सां वहिंवार कजे। मतिलबु चालाकी चतुराई उते बि न ॾेखारिजे, पाण खे वॾो न सम्झिजे। सभु हिक जहिड़ा आहियूं, नंढो वॾो कोई आहे ई कोन। गुरूअ जे अॻियां सभु हिक जहिड़ा आहियूं, सभु नंढा ई आहियूं। आपो मिटाइण अणजाण बणिजी भोले भाव ई भक्ति मार्ग तय करणो आहे। आपो मिटाइण भोले भाव। आपो रखंदासीं पाण खे कुझु ईअं सम्झंदासीं त मार्ग असां तय करे न सघंदासीं, मंज़िल ताईं न ज पहुची सघंदासीं।
पर आपो अंदर में न रखंदासीं, पाण खे कुझु बि न सम्झंदासीं त पोइ हे मार्ग जल्दी तय थी वेंदो, असां जल्दी मंज़िल ते पहुची वेंदासीं, गोला बाला बणिजी वञूं। जंहिं शेवक खे आज्ञा मिठी थी लॻे, सची ॻाल्हि आहे। हुनजो कमु आज्ञा ॾियण वारो, जंहिं शेवक खे आज्ञा मिठी थी लॻे, हुनजो कमु आज्ञा ॾियण वारो श्री गुरु महाराज पाण अची पूरो कंदा। सची ॻाल्हि आहे न। जंहिंखे आज्ञा मिठी थी लॻे त जेका आज्ञा कई हूंदई उहो कमु बि पाण अची कंदो, पर असांखे मिठी लॻणु खपे। श्री गुरु महाराजन जे वचननि ते विश्वास रखी हलंदो रहंदे त दुख छुई बि न सघंदई। सची ॻाल्हि आहे न, कोई दुख छुई बि न सघंदो। उन जे वचननि ते हलंदा हलूं बसि, जीअं चवनि। असांखे पोइ इहो न ॾिसणो आहे त हे रस्तो हिन पासे वञे थो की नथो वञे, उहो बि न ॾिसणो आहे। असांखे बसि अखियूं ॿूटे हलणो, हीअं गुरूअ चयो आहे न, बसि इहो ई सही आहे। हे शेवक, श्री सतगुरनि जो ॻुझो हथु तोसां साण आहे, तूं सदाई खिलंदो रहो, याने ख़ुशि रहो। ख़ुशि रहो, हुनजो ॻुझो हथु हमेशह असांजे मथां आहे, असां ख़ाली खिलंदा रहूं, ख़ुशि रहूं। पंहिंजो ॿार जेको आहे हुनखे ॾेई छॾियूं। असां इहे सॼो ॾींहुं चिंता में वेठा आहियूं, कीअं थींदो, कीअं थींदो, हे कमु कीअं कंदासीं, कीअं कंदासीं, जॾहिं की ख़बर बि असां कोन कंदासीं, कुझु बि कंदो उहो, असांखां कुझु थिए थो, करण वारो उहो आहे न। तंहिंखां सवेर ई हुनखे ॾेई छॾियूं, पोइ बि त उनखे था चऊं न, नथो थिए असांखां त उनखे था सॾु कयूं न। तंहिंखां पहिरें खां ई चई छॾियऊंसि त तोखे करिणो अथई, असां आज़ादु थी वञूं। कंहिं मसइले खे सुलझाइण वक़्तु गंभीरता सां वीचार करणु घुरिजे। वीचार करणु घुरिजे, तकड़ न कजे। अॻे वॾा चवंदा तकड़ कमु शैतान जो। त कोई बि काई बि मुसीबत अची वञे, या कोई बि काई उलझन ॿुधाए भई मुंहिंजे मथां इहा तकलीफ़ आहे, त तकिड़ो कदम न खणिजे, गंभीरता सां थोरो वीचार करे ऐं उनजो रस्तो कढिजे। प्रेम दिलि सां करणु घुरिजे। जेकॾहिं ॾेखाव वारो प्रेम कंदे त सच दॿिजी वेंदो, अंदर ई अंदरि नतीजो ख़राबु निकिरंदई। सची ॻाल्हि आहे, दिलि सां प्रेम करणु घुरिजे, ॾेखाव वारो न। हींअर असां हलूं ई ॾेखाव ते था, दुनिया सॼी ॾेखाव ते थी हले। हुन हीअं कयो त मां बि हीअं कयां, हुन हीअं कयो त मां, उहा हीअं हली त मां बि हीअं हलांसि। जेको दिलि सां कर, न त सच दॿिजी वेंदो, ऐं पोइ सच दॿिजी वेंदो त पोइ अंदरि नतीजो ख़राबु थी वेंदो न। सच खे त ताक़त आहे। शेवक जो फर्ज़ आहे त श्री सतगुरनि जा वचन सम्झाणीअ लाइ खणी केतिरा बि सख़त हुजनि, मन जी उबतड़ हुजनि, तॾहिं बि सत करे मञणु घुरिजे। सत करे, भले कहिड़ा असांखे न वणंदा हुजनि, सत वचन चए, भले असांजे मन जे उबतड़ बि हुजनि, तॾहिं हुन जा वचन असांखे मञणु घुरिजनि, असांजो भलो उन में। हुन किसान जो जेको राजा वटि अंगूरनि जी टोकरी थो खणी अचे, राजा वटि हिकु बाग़ हो, हुन में फल मेवा थींदा हुअसि। पोइ किसान हिकिड़ो रखियलु हुअसि, उहो रोज़ु हिकु टोकरी फलनि जी भरे राजा वटि खणी ईंदो।
हिकिड़े ॾींहुं हे वियो बाग़ में त ॾिठई त जैतून बि आहिनि, नारेल बि आहिनि, अंगूर बि आहिनि, चए पियो ॾाढ़ूं बि आहिनि। चए पियो हाणे छा खणी वञा चइनी शयुनि मां? मन में आयो साल अंगूर तो अॼु खणी वञा। अंगूरनि जी टोकरी भरे सॼी ऐं खणी आयो राजा वटि। राजा जे अॻियां अची रखियईं। कुदरती राजा उन ॾींहुं कावड़ में वेठो। क्रोध में ख़बर न पवंदी आहे त साम्हूं वारो केरु आहे, या इन जो ॾोह आहे की न कोन्हे। हे हूअं ॿी ॻाल्हि ते माना क्रोध में हो। जीअं जो हिन टोकरी ॾिनईंसि अंगूरनि जी त राजा छा पियो करे, हिकु अंगूर खाए पियो, हिकु हुनखे हणे पियो, किसान खे। हुनखे जीअं अंगूर पियो लॻे त चए पियो परमात्मा ॾाढो दयालु आहे। वरी हू ॿियो खाए, वरी ॿियो हणेसि, वरी हू चए परमात्मा ॾाढो दयालु आहे। ई 4-5 अंगूर राजा खाधा बि हुनखे हया बि। हू सभु दफ़ा चए परमात्मा ॾाढो दयालु आहे, परमात्मा ॾाढो दयालु आहे। राजा खे लाइट थी त मां हे कयां छा थो, हिन छा कयो आहे मुंहिंजो? हिन त कुझु विञायो कान्हे। हिन त पाण मूंखे अंगूरनि जी टोकरी आणे अॻियां ॾिनी आहे त मां हिनखे हणा पियो थो, वरी साम्हूं हे जवाबु छा थो ॾिए त परमात्मा ॾाढो दयालु आहे। चएसि थो इहो तूं चए छा थो? मां तोखे हणा पियो थो अंगूर त तूं साम्हूं चए थो परमात्मा ॾाढो दयालु आहे। चईसि हा राजा, परमात्मा ॾाढो दयालु आहे। चईसि कीअं? चईसि अॼु मां जेॾी महिल बाग़ में वियुसि नी त जैतून बि तयारु हुआ, ॾाढ़ूं बि तयारु हुआ, नारेल बि तयारु हुआ ऐं अंगूर बि तयारु हुआ। त मुंहिंजे मन में इहा प्रेरणा छो थी त मां अॼु अंगूर खणी अचां? ॾाढ़ूं बि खणी अची पियो सघां, जैतून बि खणी अची पियो सघां, नारेल बि तुंहिंजे लाइ खणी अची पियो सघां, पर मूंखे उहा परमात्मा प्रेरणा कई त अॼु अंगूर खण। छो जो हुनखे ख़बर हुई तूं क्रोध में वेठो आहे। हिते मां ॾाढ़ूं खणी अचां त तूं ॾाढ़ूं बि हणे आ न मूंखे, जैतून खणी अचां त उहो बि हणे आ, नारेल खणी अचां त उहो बि हणे आ। तोखे थोरी ख़बर पए आ त हे लॻंदुसि। हे भले मूंखे अंगूर लॻनि, खणी कपिड़ा ख़राबु पिया थियनि, मूंखे लॻे त न पियो न त उहो परमात्मा करायो नी, त मां कीअं न चवां त परमात्मा दयालु आहे। उहो राजा खे बराबरि ईअं थियो आहे, सची ॻाल्हि आहे। मां त कावड़ में वेठोसि, मूंखे थोरी ख़बर पए आहे त मां हिनखे न हणां। त उहो जेको कंदो आहे नी असांजे भले लाइ कंदो आहे। सभु उहो थो कराए, असां पंहिंजे लेखे कुझु नथा करे सघूं। राजा जी छोकिरी बीमार हुई। हा हर ॻाल्हि में भलो आहे। शिष्य गुरुअ वटि रहियो नी। हिकिड़ो शिष्य हो, गुरुअ वटि चङो टाइम रहियो। त जॾहिं मोकिलाए पियो गुरुअ खां भई हाणे मूंखे घर वञण जी आज्ञा ॾियो, घर धीउ जी शादी हुअसि, त चए पियो मां हाणे वञा, मुंहिंजी धीउ जी शादी आहे। त गुरुअ चईंसि हा बच्चा भले वञ। त हिकु थेलीअ में ॾाढ़ूं ॾिनईंसि हेॾा, चईंसि इहे खणी वञ। शिष्य पियो मन में वीचार करे त मुंहिंजी धीउ जी शादी आहे, मां एॾो टाइम गुरुअ वटि रहियो आहियां, मां पियो चवां मुंहिंजी धीउ लाइ सॼो ॾाज ॾेवण ॾींदो, संतनि वटि त खोटी आहे कान, हे ॾाढ़ूं खणी ॾिना अथई। ठहियो, हे खणी आयो त अञा रस्ते ते ई हो। रस्ते ते हिकु शहर, अॻे त पंधु ईंदा हुआ, जिते राति पवंदी हुते रही पवंदा हुआ। रस्ते ते हिकु शहर आयो त उतां जे राजा जी धीउ बीमार हुई। घणेई वेद हकीम डॉक्टर गॾु कयाई, पर राजकुमारी ठीकु थिए न पई। आख़िर हिकु अहिड़ो वेद आयुसि, उन हिकु दवा ॾिनईसि, पर चईंसि हीअ दवा ॾाढ़ूअ जे रस में पीअंदी न त जी हीअ छोकिरी उथंदी।
ऐं उन शहर में ॾाढ़ूं मिलनि ई न। राजा वटि त हूअं काई कमी हुई कोन, पर ॾाढ़ूं शहर में किथे बि न थींदा ई कोन हुआ। राजा शहर में होको ॾियारो त किथे बि जंहिं वटि बि ॾाढ़ूं हुजनि त मूंखे खपनि। हिन जो ॿुधो त चई मूंखे त गुरूअ ॾाढ़ूं ॾिना आहिनि एॾा। हे वियो राजा वटि, चईसि राजा मूं वटि ॾाढ़ूं आहिनि, चईसि ॾे, जेतिरो तूं घुरंदे मां ॾींदोमांइ। ॾाढ़ूं ॾिनसि, हुनजी रस कढी ऐं हुनखे दवा पियारियनि त छोकिरी त चाक थी वई। राजा पुछईंसि, चईसि तो हे ॾाढ़ूं आंदा किथां, किथे मिलंदा ई कान्हनि। चईसि मां आहियां फलाणे ॻोठ जो, मां रहंदो हुउसि गुरूअ वटि आश्रम में, मुंहिंजी धीउ जी आहे शादी, मां वञा थो हाणे घर। त गुरूअ खां मोकिलाइण वियुसि त गुरूअ मूंखे इहे ॾाढ़ुनि जी थेली ॾिनी। त राजा चईसि हाणे इहे ॾाढ़ूं त सभु मां खयां मैं, तुंहिंजे धीउ लाइ जेको बि खपई न मां खजाने मां सभु ॾींदो मैं। अलाए घणो धन ॾिनईसि राजा। सिख पियो वाइड़ो थिए, चए पियो मां अजायो गुरूअ जे प्रति मूंखे मन में इहो संसो छो आयो त गुरूअ ॾाढ़ूं छो ॾिना अथई। ॿियो ॾियनि ॾाज ॾियणु त सम्झे गुरूअ ई ॾिनो नी, ॾाढ़ुनि जे बदिले मिलियो त मूंखे त गुरूअ ॾिनो नी। त इहो बि मन में संसो न अचणु खपे। चए थो मन जे उबतड़ बि थिए नी, हिन में निकितो नी हींअर, मन जे उबतड़ बि वचन चए नी त बि असांखे करणु खपे, मञणु खपे, भले असांखे न वणे। पोइ त हिनजी धीउ जी शादी सुठे नमूने ॾाढी थी वई। राजा ॾींदो त उहो घटि थोरी ॾींदो, पर हू त राजाउनि जा महाराजा आहिनि न, संत। अॼु हिकु संत ॿुधाए पियो त पाण खे भॻवान जी कृपा जी ख़बर नथी पए, हेतिरो ईअं ठाकुर ठाहे ऐं खणी था हेॾड़े मंदर में रखूंसि। पंहिंजो घर केतिरो, उन में मंदर केतिरो ऐं ठाकुर केतिरो। कीअं तो हू एतिरी सोड़ में रहे। हू राजाउनि जो महाराजा आहे, हुनजो ठाठ वाठ त ॾिसोसि, केॾा त अॻियां नौकर चाकर अथसि, कीअं तो उते रहे। पर एॾी कृपा करे असांजे घर में कीअं तो रहे अची असां सां गॾु, त इहा हुनजी घटि कृपा कान्हे। पंहिंजो घर केतिरो, ऐं हुन वटि त शीश महल आहिनि, हू राजाउनि जो बि महाराजा आहे। तॾहिं बि भई हू असां अहिड़ो भॼन पियो ॻाए, भई तूं राजाउनि जो बि महाराजा आहे, पर तूं कृपा करे असां सां गॾु असांजे घर में कीअं थो रहे। त जेके भॻवान हुन मूर्तिअ खे साक्षात्कार सम्झंदा हूंदा उहे ईअं चवंदा न, असां त बसि तस्वीर था सम्झूं। दुनिया जा सरताज अथई, राजाउनि जा बि महाराज अथई। बोलो सतगुर देव भगवान की जय। सतगुरु सदा साण आए, जंहिंखे हरि पियो मुंहुं पंहिंजो पाण आए, लाला राज कथा साण आए, जंहिंखे हरि पियो मुंहुं पंहिंजो पाण आए। निमाणन खे नज़र जंहिंजी, ग़रीबन खे नज़र जंहिंजी, निमाणन माण आए।
सतगुर सदा मुक्ता ठाण हारे जंहिंखे हर पियो मुखें जो पाण हारे लाला राज सदा मुक्ता ठाण हारे जंहिंखे हर पियो मुखें जो पाण हारे माण्हुनि ते नज़र ॾेंदी ग़रीबनि ते मर ॾेंदी निमाणनि पाण हारे जो सतगुर सदा मुक्ता ठाण हारे जंहिंखे हर पियो मुखें जो पाण हारे सतगुर कयो एहसान हारे मुंहिंजे जीवन में आई शान हारे सतगुर कयो एहसान हारे मुंहिंजे जीवन में आई शान हारे मुंहिंजे जीवन अंधेरीअ में मुंहिंजे जीवन अंधेरीअ में ॾिसी ॼाण हारे जो सतगुर सदा मुक्ता ठाण हारे जंहिंखे हर पियो मुखें जो पाण हारे लाला राज सदा मुक्ता ठाण हारे जंहिंखे हर पियो मुखें जो पाण हारे मूंखे सतगुर पैसे जो आहारो कंहिं बख़्शो ई नाम पंहिंजो प्यारो मूंखे सतगुर पैसे जो सहारो कंहिं बख़्शो ई नाम पंहिंजो प्यारो कयां कुर्बान जिंदगानी कयां कुर्बान जिंदगानी ॾिनो जवान हारे जो सतगुर सदा मुक्ता ठाण हारे जंहिंखे हर पियो मुखें जो पाण हारे लाला राज सदा मुक्ता ठाण हारे जंहिंखे हर पियो मुखें जो पाण हारे जो सतगुर रूहानी रहे भरे आके शान कंदो सागर जो सतगुर रूहानी रहे भरे आके शान कंदो सागर माता मुखे संभालियो जिन मुखे संभालियो जिन तो मूंसां साण हारे जो सतगुर सदा मुक्ता ठाण हारे जंहिंखे हर पियो मुखें जो पाण हारे लाला राज सदा मुक्ता ठाण हारे जंहिंखे हर पियो मुखें जो पाण हारे निमाणनि ते नज़र ॾेंदी ग़रीबनि ते मर ॾेंदी निमाणनि पाण हारे सतगुर सदा मुक्ता ठाण हारे जंहिंखे हर पियो मुखें जो पाण हारे तुंहिंजे दम सां मां जीअरी आहियां तुंहिंजे कृपा बिना मां कुझु बि कीन आहियां साईं तुंहिंजे दम सां जीअरी आहियां बिना मां कुझु बि कीन आहियां मुंहिंजो सहारो कश्तीअ जो किनारो दुनिया जो सहारो कश्तीअ जो किनारो दुनिया भव सागर मां तारण वारो तूं बाबा लाला राज प्यारा न कयां
कंहिंखे मसाली सम्झी दिल जो महाल कयां साईं तमसां मां जीअरी आहियां तुंहिंजे कृपा बिना मां कुझु बि कीन आहियां जहिड़ो कोई प्यार कीन करे जहिड़ो प्यार कीन करे हिते कोई कंहिंखे कीन पुछे हिते कोई कंहिंखे कीन पुछे मतलब जा सभु साथी ॾाढा घणा हे मुंहिंजो दर्शन इहो ई थी अर्ज कयां थी मोरे परेशान इहो ई थी अर्ज कयां मां जीअरी आहियां तुंहिंजे कृपा बिना मां कुझु बि कीन आहियां गुर कर कदया मिटे सतगुर कर का दया मिटे कर का दया मिटे वहम सतगुर कर का दया अहम वहम मुंहिंजो तूं ही आई मां चवां भूल जाऊं प्यार के जो बना रख जा साईं मुझे जीअरी आया तुझे कृपा बिना मां कुछ भी कीन आया कश्तीअ जो किनारो सागर तारण वारो तूं बाबा लाला राज प्यारा तो बिन कीअं कयां कंहिंखे मां साथी सम्झी दिल जो महाल कयां साईं मुंहिंजे जम सां मां जीअरी